राम राम साथियों, जय हिंद। छोटे बच्चां ने प्यारा आशीर्वाद। देसी भोला बूढ़ा, देसी चैनल, देसी सच्ची बात। आज मैं आपने एक इसी बात बताऊंगा जो एक नई रिश्तेदारी चाल गई 36 बरादरी में, और मेरे ख्याल में भाई तकरीबन देश में होगी होगी, बाकी म्हारा उत्तर भारत में तो या हो ही रही है। साली की अर साढू की, भाइयां ने, बाहणां ने भूल जाए, साली साढू का मेल हो जाए। न्यू एक घर में दो भाई थे, तो उसका छोटा का, उस साली का अर साढू का आना जाना हो गया। वो बड्डा ने एतराज करया, वो मेरे की ढाल बेचारां का था। अक भाई, ये महीना में दो गेड़े मारे, यो गलत। बोले, तन्ने कोई हो नहीं, मैं न्यारा हो जाऊंगा। बोले, अरे मैं न्यारा होने की ना कहंदा मेरे यार। बोले, ना, इब तो मैं न्यारा ही होऊंगा। कि मैं मैडम के काली होगी इस बात की, कि उसकी बाहण का अर भाई बहनोइये का जिक्र हो गया। आजकल ये ज्यादा जीजा लाग गए कहण, ना तो हमारा इस छतरी कौम में तो बहनोइया ही कहा करते, सीधा नाम लेके बोल्या करते बटेऊ ने, रिश्तेदार कह देते, यानी बहनोइये ने। तो न्यारे हो गए वो साली साढू की खातर, माँ बाप, बाहण भाई छोड़ दिए। कुछ दिन पाछा भाई उनका छोरा का ब्याह था, वो बहू देखण जाना था ये। फिर वो साली साढू बुला लिए, ना उस भाई की जात पूछी, ना बाहण की जात पूछी। जो अगवानी में होनी चाहिए थे, बड्डा भाई था, बाहण थी बड्डी, ना कोई पूछ। बहू पूछ कर आई, शादी का दिन आ गया। तो भाई उनके आपस में बंद हो ही गया था आना जाना। लेकिन भाई म्हारे ये भाईचारा, रिश्तेदार मेल करवाया करे, करवाना भी चाहिए। किसे भाई का रोसा हो रहा हो, अणबण हो रही हो तो उनने आकर ने और उनका ये कर दिया, भाई तुम चालो ब्याह में, तू बुला के ल्या रही। उन भाईचारा के रिश्तेदारां के कहे ते वो बुलाने चला गया। हालांकि वह उसकी ये कहा करे मैडम, वह फिर भी नाराज थी। भाई वो बुलाए तो चले गए। उड़े तो दोनों बैठे पाए भाई, वह साली भी अर साढू भी। भाई होगी ब्याह की करवाई शुरू होगी तो भाई चले गए ब्याहण। ब्याहण चले गए तो भाई उसने वा मिलनी ना तो अपना बड्डा भाई की करवाई, ना अपना बाबू की करवाई, जबकि वो बरात में जा रहा था। देखो मैं तुमने बताऊं हूँ, यो काम कदे भी भूल के ना करियो। भाई तो भाई हो, बाप बाप हो है। अर ये साढू का कोई रिश्तेदारी नहीं होती है, कोई भाईचारा नहीं हुआ करता है। भाई भा का अर साढू दा का, साढू दा पर रहेगा, इतना उसने ठीक माहौल लागेगा, उसका भाई ठीक इज्जत रहेगी, उसने उड़े तो कुछ खाण पीण ने मिले जागा, इतना वो अपना दा पर बैठा रहेगा। अर फिर उसका जान का भी पैसा हो जाया करे, वा बात बताऊंगा। अरे भाई, भाई अपना भाई का भा नहीं गिरण दिया करता है, चाहे उनकी बेशक अणबोल हो रही हो, चाहे बेशक बोल चाल ना हो, लेकिन फिर भी भाई ने दर्द आया करे। वह मिलनी उसकी साढू की करवा दी, कहा सुनी होगी, बोले ना तमने अड़े रहना हो तो रहे, ना तो जाओ। भाई, वो बतलाए, बाबू बेटा उनके बालक अर बहनोइया। वो अपने बैठ के गाड़ी में बोलते आगे, अक बा तू ब्याह ल्याइए जे म्हारी किमे बाबू की बूझ कोन्या तो मैं के करूँगा अड़ै? आए तो वो घरां खोड़िया होण लाग रहा भाई। तो बेरा पट्या कि ये क्यों आगे, उनने बताई। अक न्यू न्यू बात होगी, हम न्यू आगे। मैडम नै बेरा पट गया। मैडम के इस चीज का छो हो गया। अक तेरा भणोइया का आदर मान है, तेरा आदमी ना करया तो इनकै क्यों काली होई? उसने वा बाहण थी उड़े तो वा भी, बोले, "यो तेरा बटेऊ भी आ गया।" बोले, "आवेगा, मेरा बटेऊ अपना बाबू की साथ सै, अरे अपना साला की साथ सै, कोई साला कुहाण लायक हो तो।" वा भी उन्हें दबा दी बेइज्जती करके बेचारी वा ननद भी। बोला, "तू भी जांदी रह, कोई जरूरत नहीं है।" चले गए, वो ब्याह करना आगे। आए पाछा लड़ भिड़ के, बहुत तकरार हुई, उन्हें बहुत उलाहने दिए, वो भाई ने भी और उसका घरआली ने भी, क्योंकि उसके तो साली ने साडू ने भर रखे, उड़े एकले रह गए वो साडू। घरां वा साली थी, बढ़िया खत्म होए, पाछा उनके पहले करे। चले गए भाई, के करें थे। अगले दिन वा बाहण अर बटेऊ चले गए, उन ताईं कोई मिठाई मुठुई लेना देना, उनकी मान मुन कुछ नहीं, क्योंकि साडू की बेइज्जती कर दी। जिसने आजकल बहुत से आदमी, मेरे ख्याल आधा से ज्यादा मानण लाग गए, इस रिश्ते ने ऊपरला दर्जा देण लाग गए। कोई बात ना भाई, ब्याह गया छोरा हो गया, वो अपना राजी, वो अपना राजी। उनका एक साला था और वो आर्मी में था। वो शहीद हो गया, लेकिन वो ब्याह नहीं राख्या था। भाई, सरकार ने बड़ा मान सम्मान के साथ उसका दाह संस्कार करया। भाई, कुछ दिन पाछे रुपये आ गए। ये ब्याह राख्या होंदा तो बहू का ज्यादा होए, माँ बाप का कम होए, कुंवारा था, वो सारे माँ का नाम आ गए, करोड़ां में रुपया मिल गया, एक प्लाट मिल गया शहर में बढ़िया। उड़े तो फिर उनकी शुरू होगी। पैसा जो सब क्यां ने खत्म करे है, ये साडू वाले ने भी कर दे है, जो आजकल इतना बढ़िया रिश्ता बना रखा है। उसने क्या करया, वो 4 किल्ले जमीन के थे उसके, वो बका बकू के, "माँ, मैं प्लाट लूंगी, मैं न्यू करूंगी, मैं न्यू करूंगी।" आधा से ज्यादा पैसे भी कढ़वा लेगी वा। इब उनने भी न्यू मान ली, "बस थारा छोरा तो रहा ना, ये छोरी आए का दे दो, कोई बात ना।" फिर उसने दूसरी ने बेरा पट्या, बोल्या, "माँ, तन्ने इस ताईं इतने दे दिए, मैं के करूंगी?" बोल्या, "बेबे, तन्ने भी दे देंगे।" फिर उसने के करया, वो किल्ले गाहक लिया, रोड पे किल्ले थे भाई, अच्छी कीमत थी, प्रॉपर्टी डीलर थे वो भाई। कुछ छोरा सदमा मान गए थे, उनका दिमाग ठीक नहीं रह रहा था। करवा दिया सौदा, बेच दिए वो। न्यून तो उन्हें पता लग गया फिर, ये बात हुई। वो आया फिर वो साडू और वा साली उस धोरै गए, धमका दिए आंख से। पैसा सब क्यां नै करवा दे है, तो साली साडू थे। पैसा तो भाई माँ बाप तै दूर कर दे है, भाई भाई तै दूर कर दे है, बीर मर्द तै दूर कर दे है, औलाद नै भाई बाप तै दूर कर दे है। पैसा तो इस जमाने में बहुत बुरी चीज होगी। उनकी हुई तकरार उड़ै खूब, लड़ भिड़ के आगे उल्टे। जिसकी ब्याह में चौधर होया करती, उसने पाणी ने भी कोनी बूझे वे। वो प्रॉपर्टी डीलर धोरै गया, बेरा पाड़ लिया। बोल्या, "भाई, वो किल्ले ना लिए।" बोल्या, "भाई, मन्नै तो रुपये दे रखे हैं और मैं तो कब्जा लूंगा।" "कद लेगा?" "फलाणे दिन लूंगा।" भाई उसमें मैं भी हिस्सेदार हूँ, दो बाहण हैं ये। बोल्या, मन्नै नहीं बेरा भाई, मेरी रजिस्ट्री हो रही है, अंतकाल होया नहीं है, वो टेम पे हो जाएगा। फिर हांड्या वो चक्करी काटदा, उन्नै बता भी दी, भाई फलाणे दिन कब्जा ल्यांगे। आपस में उठा बैठी होया करै है। भाई को छोरा आगे बोल्या, भाई न्यू न्यू बात सै, उड़ै मर जाएंगे, मैं फिर कब्जा नहीं लेण दूंगा। छोरा उसका भाई कोई प्राइवेट कंपनी में नौकरी करै था, घरां में बीर मर्द थे, अपने बाळकां साथ ले जा रहा था। उसनै समझाया भी, भाई वो के बेरा किसे किसे गुंडे ले आवैगा, तेरी जान नै खतरा हो जाएगा, तू क्यों खामखा वो करै? बोल्या, ना, कब्जा कोनी लेण दूं, चाहे बेशक मर ज्यां। ना मान्या वो। उसनै उसका भाई ताईं बताई जाके, अक भाई न्यू न्यू बात होगी है, अर इसनै वो मार भी सकै हैं। वो बदमाशां नै ल्या होगा, उन्नै तो करोड़ां में रुपये मिल लिए, पीसे दे कर ल्या होगा, अर यो मरेगा उड़ै। वो माँ बाप वा ना सुणी, लहू था, पैदा करया अर वो पाल्या, इतने लाड लडाए, दर्द आवै सबनै। अब कसाई मरेगा भाई उड़ै जागा तो फिर भाई हम के कर सकां हां? वो जो उनका भिणोइया था, वो पिस्तौल ले रहा था लाइसेंस का। उसनै उस धोरै फोन करया, अक न्यू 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 बात सै। बोल्या, मरण दे साळे नै, उस दिन बोल्या रात नै बेइज्जती करी थी म्हारी। बोल्या, कोई बात ना। वा उसकी बाहण थी, उसनै सुण ली किसका फोन है। अक रणबीर का आ रहा है, के बात है? अक न्यू न्यू बात सै। ना बोल्या, कोई कुछ भी करया हो चाहे, भाई है, मेरी माँ का जाया है, मन्नै गोदी में खिला रख्या है, मदद करणी पड़ेगी हमनै। के कह है? अक न्यू न्यू कह है, फलाणे दिन कब्जा लेण आवैंगे। अच्छा, अक हाँ। तो बोल्या, चलो ठीक सै, देखांगे अर हम चालांगे। अर वो बेचारा के कर लेगा, जान तो हम बचा सकां। उस धोरै कोई हथियार ना और कुछ ना, कोई सा किमे कोई गुंडा पार्टी में रह रहा ना, अक उस धोरै भाई किमे 5-10 बाळक रहते हैं उसे, वो भी मारया जा कदे, दोनों मतलब बिना भाइयां की हो जाए। बोल्या, चलो ठीक सै। उन्नै फोन कर दिया, भाई ठीक सै, हम उड़ै गाम में आ जाएंगे, तमनै बिठा ल्यांगे। अक ठीक सै। वो दिन आ गया, जो कब्जा लेणा था, तो वो उड़ै आ गया अपणी ससुराड़ै। उड़ै तो साळा बिठा लिया, वो बाबू बोल्या, मैं भी चालूंगा, अर कसाई का किमे। बोल्या, ना बाबू, तू रहण दे, बड्डा आदमी है, तू मत चाल। तो वो उड़ै तै तीनूं जणे चाल पड़े। जिस टाइम वो पहुंचे, वो तो बीर मर्द थे, उसका फूफा था उसकी गेल। सबनै गाम आळां नै न्यू बेरा पट गया, अक बहनचोद नै, गंदे नै अपणा बाबू की भी बेइज्जती कर दी, अपणा बड्डा भाई की बेइज्जती कर दी। इससे साडू बाबत जो आज इसनै मारण खातर आ रहा है, इससे साळी बाबत जो इसनै मरवाण लाग रही है। सब किमे कट रहा था भाई, वो फिर भी खून का रिश्ता था, उन्नै दर्द आया, चले गए। वो जिस टाइम उड़ै पहुंचे, गाड़ी थामी, उस टाइम वो उसनै घेर रहे थे लट्ठां तै। उन्नै बेरा था गोली गाली आळां की जरूरत है कोनी, कूणै माती आवैगा। गाड़ी थामते साथ ए भाई वो जो उनका बटेऊ था, उसनै हवाई फायर ठोक्या, कुछ भाज लिए, एक लाठी मारदा रह गया, उसकै टांग में गोली मारी उसनै। लाइसेंस आळां नै बेरा हो है कि टांग आळी गोली का केस नहीं बणेगा, उसमें तो सीधा वो है जो भाई अपणी जान बचाओ था, ये इसनै मारण लाग रहे थे, 1-2 तारीख पै फारिग हो जाएगा। एक कै टांग में ठोक दी, वो भाज गया उसनै छोड़ के, वो साडू भी गया। वो उसनै ले आए अपणी गाड़ी में गेर के, अस्पताल में ले गए, मेडिकल में। उड़ै उसका वो भाई इलाज लूज करवाया, वो 5-4 दिन में ठीक हो गया। जब वो सोधी सी मारया तो वो जा उसनै फेटणे, राखे ना मिलावै। अगला या हो रहा, सुण जाओ मेरे लाडले, यो बताऊं मैं, जो आजकल तुम ये साळी साडू का यो मान रहे हो, तो कोन्या माने। उसके बाद में उन्नै तो आना जाना था ए। या वा हो रहा। फेर भी उस बाहण नै न्यू कही, रे डे डे कमीण डे डे, तन्नै तो म्हारी बेइज्जती करी थी, आज हम तेरी जान बचा के ल्याए हां, नहीं तो तन्नै मार के गेर जां, कुछ नहीं बिगड़े, अगले पीसे फूक दें, तेरा क्यूकर मरया दिखा दें। आजकल पीसे का रौला सै। फिर तो वो बस रोवै और उन पै माफी मांगै, फाफट कर रहा। और वा उसकी वा मैडम है, वा भी बोल्या री, बोल्या तेरे दिए मिला इसके, मेरा सुहाग रह गया ना, तो जुड़ जाए, उसके पायां कानी हाथ घाल, तेरी असल करे। बोल्या म्हारा फर्ज था, हमनै कर दिया। लेकिन तमनै जो बेइज्जती कर रखी थी ना, उसनै देख के तो म्हारा गोडा मोड़ण आण का भी फर्ज नहीं था, उसकी भी टाल करनी थी हमनै। तो मेरे लाडलियों, मैं तमनै न्यू बताऊं हूँ, किसा भी किम्मे हो चाहे, अपणा मारै छां में गेरै, अपणा में रखो है। न्यू तो दुनिया मरै भतेरी, पर अपणा का दुख हो है। कोढ़ी काणा चाहे लंगड़ा हो, फिर उस्से का सुख हो है। भाई किसा ए भी हो, उसका सुख होया करै, उसकी छेड़क होया करै। कदे ये आजकल ये जो चाले हैं डिस्पोजल के ये रिश्ते, डिस्पोजल का मतलब भाई, इन्नै इतने ठीक रहो हैं, इतना बरते जा हैं, फिर उन्नै बगा दे हैं। इसे रिश्ते हैं ये। तो इनका उसमें कदे भी अपणे माँ बाप तै अर बाहण भाइयां तै ना बिगाड़ियो। ये आखिरी दम तक वो होया करै। साली सुख की होया करै है, बाहण दुख की होया करै। साली सुख में रही, पूरी चौधर करी, अर जब दुख आया ना, तो उस बाहण नै आणा पड़्या, अर वो अपणा आदमी नै ल्याई, अर उस पिस्तौल के कारण उसकी जान बच गई। अगर पिस्तौल नहीं होता ना, तो वो दो तीन जणे लाठियां के कर लें, वो भी चोट खावें, अर वो मरणा था ही। तो मेरे लाडलियों, मैं तमनै फेर समझाऊं हूँ, फोन फाना पर बात कर लिया करो, इन्नै अपणे घरां में चौधर मत द्यो। बहुत रिश्त्यां में मन्नै देख्या है, सालियां के साढुआं के नाम आवैं हैं, कुछ भी हो ले चाहे। आजकल इतने साली मारे भी हैं भाई, उस टाइम भतेरी होया करती, उस टाइम 10-10, 12-12 बालक होया करते, लेकिन कदे कोई मतलब नहीं आण जाण का। एक साढू गुजर गया था, उसका गोडा मोड़ण तक गया था भाई, गोडा मोड़ण तो न्यू मान ले भाई, साली का घर आला था। हम एक देहली के जमाई थे, गोडा मोड़ण तो आदमी ऊँ भी डिगर जाया करे। बाकी मैं आज तक कदे नहीं गया और ना कोई साली म्हारै आई है और ना कदे कोई साढू आया है। तो मैं आपनै एक बार फेर समझाऊं, भाई तै, बाहण तै अर माँ बाप तै कदे धोखा ना करियो, नहीं तो एक दिन इसा आ जाएगा जब माँ बाप नै अर भाई नै थारी मेर नहीं आई तो थारा नाश हो जाएगा। और तमनै कोई धीर बंधाणिया नहीं रहेगा। बीर मर्द बेशक घरां पड़े पड़े रोए जाइयो, इस किस्म आळ्यां तै पड़ोसी भी नाराज हो जाया करें, सारे रिश्तेदार भी नाराज हो जाया करें। इस एक सड्डे के बाबत तुम अपना सारा भाईचारा खत्म कर ल्यो हो, बंद कर दो। आज तो बहुत भाइयां नै धोखा होगा, क्योंकि आधे तै ज्यादा या संख्या हो रही है थारी इस साली साढुआं की। बेशक भाई गलत कमेंट कर लियो, लेकिन इसके नतीजे किसी के साथ ना बीते हैं तो बाद में बीत जाएंगे, और किसी के साथ बीत रहे हो तो वो बता भी दियो कमेंट करके, अक मेरा था साली साढू का और वह मेरा यो गलत नतीजा आया। तो मेरे लाडलियो, रिश्ते खून के होया करें, रिश्ते रिश्तेदारियां के होया करें, उनका होया करें, मामा का है, बुआ का है, उनके रिश्ते हैं, दुख सुख में साथ देंगे। मामा के बेटे, बुआ के बेटे, इतना साथ है, साला भी कोई नहीं दे। साढू का तो मतलब है के है, जिसकी बाहण ब्याह रखी हो तारे। तो कदे भी खून के रिश्ते तै ना बिगाड़ियो, ना पैसे का लालच में, ना साली साढू का उसमें। जिसने खून के रिश्ते तै बिगाड़ी है, उसका पड़ोसियां ने स्वाद लिया है और पड़ोसियां ने पिट्या भी है और उसका कोई हमायती नहीं आया है। न्यू कह दिया ना, कमीन की साथ को सह तो हाथ नहीं मारो जाड़ तले। तो मैं एक बार आपने फेर कह रहा हूँ, आ रहे हैं भाई, जानवर आ गए हैं सारे। आज कोयल तो जा रही है दूर, वा थोड़ी दूर बोले है, वा बोले, वा कम आवाज आवे। तो मैं आपने या बात समझाऊं हूँ, कदे भी बाहण, भाई, भाभी अर माँ बाप ते बड्डा ना मानियो क्याहें नै भी, नहीं तो धोखा खा जाओगे। और जब पछताओगे ना, उस टाइम कोई इलाज नहीं पाओगा और कोई धीर बंधाणिया नहीं पाओगा। बूढ़ा का बोल्या और ताखड़ी का तोल्या में कदे फर्क नहीं पाओगा। अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।